केहू बा हो आय के बा? हम हई और के बा? अरे फूफा प्रणाम। प्रणाम। आई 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 बैठी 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 बैठे के तो हम बैठते बानी। बैठी बैठी हम उतरत नहीं 1 मिनट। आय उतरत तो हरे से काम बा। अरे उतर बियाह बाद बड़ा जल्दी आ गइलो। हैं बियाह बाद बड़ा जल्दी। या बाद हाँ फूफा प्रणाम प्रणाम। खुश रह। ठीक बानी नु? ठीक तो जौन बानी मने ऐसा ठीक बानी कि मने ठीक छोड़बा लोग तब नु। का हो गइल? ए फूफा आइल बानी तरे लियावता हो। ए खबरदार कुछो मत लइहा। ना ना खुरमवा लिया जौन टाइट हो गइल बा पछुआवा में। के खुरमा बा पछुआ में टाइट हो मने गइल बा। खुरमा हम खाते नी। आए त लिया ना रे सबेरे हो खीरवा लिया जौन कुकुरा मुंह डालले रहला उहे लेका फूफा खिसियल पर दे दी। मने हम कुकुर वाला मने वो जूठा अरे खाए। झूठ ना गोई रहला हमार बात सुना। हम नहीं खियाई तरह किया रहे। हम तरह किया रहे नहीं खियाई तरह किया खाए नहीं खियाई हम तरह किया नहीं खियाई मान लो। काहे? हम जात रहनी है खानपुर। अच्छा रास्ता में पड़ल है ससुरारी तो हम सोचनी है कि 2 टुका बतिया के चल जाए। माने का हो गइल के? कौन दिक्कत? सुन लो हां बियाह में तरह किया आईनी। हां आइलो आइलो एकदम आइलो न्योता लिखल तिलक के दिन पूरा बैठ के न्योता लिखल नाश्ता कइलो 2 प्लेट। कहनी हां कइलो। तू लोग हमार विदाई कइला। एक नंबर धोती देके वो पियरी धोती पहना के। हैं? हां पियरी धोती बाड़ वाला। हाँ। तारा ई बुझाइल कि तारा धोती देवे के चाही तो कैसन देवे के चाही। ये तो आगे पर आई रहे धोती हो गए थे आगे। ठीक बा। हाँ ससुरारी से हमरा धोती मिलल। हाँ मिला। हम बहुत विश्वास क के एक दिन जौन बाटे धूपन के बाराती में जौन बा उहे पहन के चल गईनी। अच्छा हाँ हैं? अंडर पैंट ना पहननी। अच्छा हाँ अंडर पैंट नीचे ना पहननी। अच्छा अरे मतलब अरे ये शरीर में कबो पहननी कबो ना पहननी ना पहननी। ठीक बा। हाँ दिनाय हो जाला तो ना पहनेला। ठीक बा। हाँ गर्मी के दिन हैं मान लो ठीक बा छोड़ हटाओ। ऐसा धोती देवे के चाही का तू लोग के का हो गइल? तो धोती नु हबो का हो गइल? माने धोती में का दिक्कत बा? कौन दिक्कत बा? ई बताओ सतोनी के रे साला के धोती देले बा त कैसन देले बा नइखे देले पहले देख लेला खोल के। का फाटो रहे? फाटल है ऊ त ऊ धोती जौन बाटे हम पहन के गईनी हमरा वो घड़ी ना पता चलल। गाड़ी में जाके बैठनी। गाड़ी में जब बैठनी अब बेटिया के दुआर पर तनी देर हो गई रहे पहुंचे में तो जात जात बाराती में जौन बाटे जाए के पड़ दुआर लगे के बेटी जब वो जाता नहीं तो लोग ऊ नहीं खे देखत दुआरी लागल नहीं खे देखत तारे के देखत दूल्हा के लोग नहीं खे देखत। अच्छा तारा के देखत रहे लावांडा के नहीं खे देखत हमारे के देखत। अरे हमार फूफा स्टार हो गइले देखो सब लोग देखता। मारब मुंह पर साले स्टार हो गइले फूफा फूफा के ऊ देखत रहे लोग। तो का देखत रहे लोग फूफा का? ऊ धोती जौन बाटे ऊ साला इतना झिलिंगा धोती ऊ धोती उतना झिलिंगा धोती हम ना देखनी उतना पातर धोती। बैठल रहनी गड़िया में नु गड़िया में बैठनी बस जौन बाटे ऊ सरक गई धोती ये सरक गई फाफर फाफर हो गई फाफर हो गई अंडर पैंट ना पहले रहनी अनु सारा बारात छोड़ के सब लोग हमरे के देखता। जब हम पूछनी कि का जी हमरा के लोग काहे देखत नहीं आज ले पियरी धोती नहीं की देखले का तो लोग कहल कि ना ऊ नहीं की सब देखत हमनी के ही देखत नहीं से कि रहुआ माने कैसे पहन लेनी हम धोती जैसे पहना जाला वैसे पहन लेनी हैं। ओकरा बाद दोनों से आई जौन बाटे बीरवा आई तो कलर की तरह ही नहीं के बुझात तू अंडर पैंट नीचे नहीं खपे बात चला हम कहनी कि मुंह तो प्लस ना हो साले मन तो करता कि मारी अब ही मुंह में पर। अरे में हमार का ऊ बतावलास कि तू अंडर पैंट नहीं खपे ले पूरा झलर झलर लोकत रहे झलर ऐसा ही लौको पूरा हो जैसे बेइज्जत हो फूफा का चाय ले आना रे खोसी के दूध के। साले झाड़ो बेजे कहले तनी खोसी के दूध के खोसी के दूध के बकरी के दूध के मंगाते नहीं
साले आ ओकरा बाद हम हो जाते कैसे कैसे घरे आइल बनी रामवृक्ष भाई जोन बाटे अपन गमछी दे ले रामवृक्ष भाई गमछी दे ले हमनी के नानू मालूम रहे फूफा में हमनी का दोष आ तो तू केहू के कुछ दे अरे अंगिया पर आई लब फूफा के मिलेला मिल गइल और यहाँ पर आए तो तोरा देखे के चाहिए कि हम केकरा के देते नहीं दे अरे तो हम केकरा के देता नहीं पाहुन के तब देने की नु सकत नायका पाहुन हुआ के? नायका हुआ तुगरा के दे सकत अरे तार नायका पाहुन दादा हमें तार दादा सारे तो एगो बात बताओ उ धोती पहने तू धोती पहनला तो धोती दियाइलो उ सूट पहने तुमरा के सूट दियाई सूट दिया उनका के ठीक बा धोती हमरा के बढ़िया धोती दे तोरा धोती भी ना हम दुबराई रहनी हां मत देते धोती सारा आ जाओ अब के नीमन धोती तरह कह देता नहीं खबरदार आए खिसिया मत एक नंबर पारदार धोती दे के एकदम चौड़ा धोती तारा धोती भी ना हम दुबराई बनी देखा तारा गोल्डन के पाड़ बा गोल्डन के पाड़ बात सही बात देखा गोल्डन के पाड़ हां बात इस झिलिया धोती साले हमार का देखले से कैसे देखले से माने हम का कही फूफा खिसिया हैं खुशिया मत सारे कह देते नहीं आइंदा धोती अगर अच्छा केहू के दलो तो बचा तारा के आज खोसी के चुस्ता खोसी बनवाओ तनी तारा की हम रहे नहीं खी आईली है बतिया कहे अरे कैसे ना रहबो के? तू रहबो के ना अब ना रहे अरे कैसे ना रहबो तू तो गनीमत बाकी बुढ़िया नहीं खेल हमारे संग अरे ए तो पिया रे जा। अरे विदाई वाला चौरठ लिया के? फूफा के मुंह में दहल जाओ विदाई वाला चौरठ साले अपने प्रभुनाथ के दो ना अरे रे फूफा खिसिया मत प्रभुनाथ के अरे दो। फूफा खिसिया गइले प्रभुनाथ के दो साले कह दे तनी खबरदार जे ऐसन साले कपड़ा दे लो केहू के फूफा हैं? खिसिया अरे साला मानव भेद देखले से अब सुने ना ए हट कुकुर कहीं का सारे धोती ए फूफा एमे हम नहीं का दोष बा